कि रे बेमतबली पंगा ना लिए एचआर आळ्यां तै। यू पंगा तन्नै घणा भारी पड़ जागा। पंगा लेण तै पहलां गौर कर लिए, बात कही होई किसे स्याणे की है। अर बेटे अपणी आकड़ नै ओड़े गोज में घाल लिए, जड़ तै बाउंड्री शुरू हो हरियाणे की। उभरदी हो जे कोई अपणी बात, वा हाथ गेल्या दाबणी पड़्या करै है। अर बेटे तन्नै फील्डिंग लाण की सोच ली कुकर, मारती मिटाण खातर फील्डिंग नहीं, साजिश रचणी पड़ै है। कि रे दुनिया में धोखा खाए बैठे हां, तो के मैडम नै या धोखा दे के दिखावैगी। अर मन्नै एक बात की सोच आवै, एक पापा की परी के बाज नै खेल खेलणे सिखावैगी। कि मैं बंदा ठोक दूं सरेआम कुड़े, जो तेरे मुरे अक्खां नीवी ना करे। इन्ना सरप्राइज ना होया कर मिठिए, फैर दी आवाज सुण के। पिंड विचाले दो किल्ल्यां च हवेली है, ते तूड़ी आळा भरया पया है लाशां दा। जे कुड़ी तू भी थाणेदार दी, नी मैं मुंडा बदमाशां दा। कि आपने छोड़ा था हमको दूसरे का कारोबार अच्छा देखकर, कि आपने छोड़ा था हमको दूसरे का कारोबार अच्छा देखकर, अब सुनने में आया है कि आप हमको हर गली, हर मोहल्ले में ढूंढती फिर रही हो। और एक पर एक नए यार बदलना अच्छी बात तो नहीं है मैम, इतना नहीं गिरना चाहिए जितना आप गिर रही हो। कि रे मैडम, जे तन्नै नहीं थी चिंता, क्यों इतनी फिकर दिखाया करे थी? तू तो बेरा नी कड़ तै ल्यावै थी अपणी आंखां में झूठे आंसू, तो फिर हमनै सच्ची में रुआया करे थी। अर मैडम, एक बात बता, ईब कड़े बिक गए तेरे सपने, जो दिन धोळे तू मारती दिखाया करे थी? चलो ये बताओ, हमारे ख्वाबों में भी अपना आपा खो देती हो क्या? हमसे दूर होने के बाद दूसरों की यादों में चूर रहती हो। ये बताओ, कभी कभी हमारी यादों में भी रो देती हो क्या? कि रे जद लाया था दिल, मेरी उम्र न्याणी थी, जिस तै करया था प्यार, वा बैरण घणी स्याणी थी। वा तो होगी उसके माँ बाप की मजबूरी, ना बेवफा मेरी राणी थी। बस यार मेरी इतनी ए कहाणी थी।